तो हम चलथन सरायपाली, काबर जाथन आगे आप मन ला पता चल जाही। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बज गे संगवारी हो, सुत के उठ गे हों मैं और मस्त धूप खिले हे, ये दे सूर्योदय हो गे हे। तो संगवारी हो, का पूछो संगवारी हो, रात्रि के संगवारी हो, बहुत ज्यादा परेशानी संगवारी हो। अतकी ज्यादा आंधी तूफान आइस, आंधी तूफान आइस संगवारी हो, रात भर परेशान जी, एक दना शांति नहीं मिलिस। एती ले हरा, एती ले हरा, ओ घर में पेल दिस हवा, एती ले पेल दिस हवा, खिड़की तभी तो लगे नहीं है, तो मैं एडिटिंग करे नहीं सकें, एडिटिंग करे नहीं सकें मैं, रात भर परेशान, रात भर गुजर गे, समय गुजर गे, तहन नींद लागिस, ज्यादा रात होइस, तहन सूत गेंव। और सुते त ना अभी उठत 7 बजत हे, तभी ब्लॉग करत हूँ। अब एडिटिंग होय नहीं अभी, वो ब्लॉग ला सीधा एडिटिंग करके अभी अपलोड भी नहीं करे हूँ मैं, तो ला अभी अपलोड करहूँ मैं। भूख भी लागत हे मोला, और ये दे रोशनी खाना पीना पकात हे। तो देखा तो जतका बनी ततका। आज के ब्लॉग है ना बहुत लेट में ही आज आ भी जाही, जल्दी होही तब 1 घंटा बस सब समय बचे हे मोला, तो 1 घंटा में कहाँ मैं कर पाहूँ? 2 घंटा 3 घंटा लगथे एडिटिंग में, बहुत समय लगथे। हाँ, त बहुत समय लगही भाई आज के वीडियो ह, नाराज मत होहू। अब काज करहूँ, और कम्युनिटी पोस्ट में तो पोस्ट कर दूहूँ भी, जानकारी दे दूहूँ। ये ब्लॉग, ये अभी शूट करत हूँ, जानकारी देते हैं तो कल मिलही आप मन ला देखे बर। बाकी आज के हालत ला आप मन ला बतात हूँ मैं वीडियो के जरिए, ठीक है। तो चलो आप मन बने रहो भाई, अब काय करबो, एडिटिंग भी करहूँ आज। आज देखत हन 2-3 घंटा आज दिन एडिटिंग के 11-12 बजे मतलब एडिटिंग ही करना पड़ी। अब के बजे ब्लॉग आही, आप ब्लॉग आही तो देखे मिलही आप मन ला। आज देखी डारे हो आधा झन मन। तो चलो हम करथन, खाना पीना पकात हे, खाबो भी, करबो भी, जैसे बनही तैसे बनाबो भी। तो संगवारी हो, बरस वा घस ले हूँ और रोशनी भी बरस घसे गे हे। और मैं हा ओकर से पहले फटाफट ये दे खाना पीना निकाल ले हूँ। तो ये जगह सब्जी है, तो चलो हम फटाफट खाथन, ओकर बाद एडिटिंग करबो। और देखथन कतक टाइम एडिटिंग लगही, तो चलो हम खाथन भाई। तो संगवारी हो, खाना पीना होगे जी, पेट भरे जी, हाय जी लागिस जी। आ हमार रोशनी ये दे, अतका टाइम ला आप मन ला बतात नहीं रहे हूँ, ये दे बरस वा घिस के आगे दे, हाथ में कैसे धरे बरस ला, ये दे। अब ए जगह राखिस, ए ही, राख, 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 राख ना, तो आ ही दे राखिस हे। तो कैसे, का हाल है, बता ना कुछु, कुछु। गोठियातेच नहीं आते, कुछु गोठियातेच नहीं आते हैं। गोठिया ना। दादा, तोर तबियत ठीक नहीं? देखा, देखा, चेहरा देखा। ओ, मोर जानू के तबियत ठीक नहीं संगवारी हो। तो ये दे तोर बर खाना बचा दे हूँ, खा लेबे, ठीक है। अब मैं एडिटिंग करत हूँ, अब एडिटिंग के बाद वीडियो बनाहूँ। सब्जी ल बचाए सच के? हाँ, तोर बर सब्जी बचा दे हूँ, अब मैं एडिटिंग करत हूँ, ओकर बाद आप मन ला भी मिलबो। निकाल के दे, मैं खा। नहीं निकालो जी, खा डार। भात निकाल के। मैं इधर खा, पेट टम टम ले लागत है। चल, चलो मिलथन संगवारी, एकर नौटंकी बहुत ज्यादा है। तो संगवारी हो, अभी के अराउंड 10 बज गे संगवारी हो, और एडिटिंग करत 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 3 घंटा लागिस। 7 बजे ले स्टार्ट करे रहेंव, फिलहाल 10 बज गे, काफ़ी समय लगिस हे। तब फाइनली पूरा जो कुछ रहिस एडिटिंग सेडिटिंग, थंबनेल कुछ सारा कुछ बना के अपलोडिंग कर दे हूँ और शेड्यूल में लगा दे हूँ 10 बजे के टाइम। बाकी ये वीडियो तो कल देखहू, बाकी वो वीडियो तो देख डारे होहू, 10 बजे के टाइम रहिस, आप मन देखेच हो, 10 बजे शेड्यूल लगा दे हूँ। तो संगवारी हो, कभू कभू अगर इसने अगर ब्लॉग नहीं आही, तो आप मन समझ जाओ संगवारी कि भाई बहुत बिजी रहिस हे, कुछ कारणवश वीडियो बना नहीं पाइस, तो आप मन नाराज नहीं होहू, ठीक है। और सरायपाली जाना है मोला, कुछ काम है वहाँ, ठीक है, वहाँ भी जाना है। और एक झी कि दू झी भाई है संगवारी हो, तो भाई ला कोन जानी हमेशा कमेंट करत हे दारी ज़्यादा से ज़्यादा। अनपढ़ कैसे आप मन कमेंट में देख लूहू भाई, ज़्यादा कुछ एक्टिव है। और एक झी भोला है, ओ भाई अलग, एक झी भाई अउ अलग है, देखे 2 दिन में एक्टिव है। तो बहुत ज़्यादा कमेंट करत हो, का का शब्द इस्तेमाल करत हे भाई, हाँ बहुत कुछ, तो ज़्यादा कुछ ओला नहीं बोले हूँ मैं, हाँ। और हर चीज़ में परेशानी है ओला, मोर हर चीज़ में, मैं गरीब हूँ, न मैं पढ़े लिखे नहीं हूँ, मैं अनपढ़ हूँ, मोर हर चीज़ में ओला परेशानी है भाई ला। अब का कहूँ मैं, तो आप मन अब सपोर्ट करहू त करहू भाई, अब काज करबो, आप मन ला मोर से परेशानी हो तो मत करहू सपोर्ट, अब काज करे सकूँ, ज़्यादा कुछ कह सको नहीं। अब मैं तो ज़्यादा पढ़े लिखे हूँ नहीं है, ना जॉब करे जा नहीं सकूँ। अब अभी के समय में जॉब करना बहुत मुश्किल, जोन पढ़ लिख डारे तहू जॉब नहीं पाए। पैसा चाहिए, डिग्री चाहिए, पहचान चाहिए, अतका ज़्यादा घिसपिटी जिंदगी ना, ता नौकरी तो मिले नहीं। आप मन ला पता होही। तो भाई कहत हे, नौकरी काबर ते नहीं करस, जतका टाइम देथस यूट्यूब में ओतका टाइम तेहा नौकरी में दे ना त होही कहत हे। त नौकरी कहाँ पाहूँ भाई, एक तो गरीब इंसान हों मैं, 5वीं से 8वीं तक पढ़े हों, ज्यादा से कुछ पढ़े लिखे भी नहीं हों, त कहाँ नौकरी पाहूँ मैं, आई? त जैसे जैसे यूट्यूब तो नौकरी वाला नहीं मांगे ना, सर्टिफिकेट नहीं मांगे कि सर्टिफिकेट दे त यूट्यूब खोलबे कहिके। त जैसे तैसे करके जिंदगी चलात हन हमन। त ओ भाई वैसे पूछत रहिस हे, त काय करबो, हम तो अनपढ़ आदमी हन, मुरुख आदमी हन, जानथन तइसने ब्लॉगिंग कर डारथन भाई, पढ़े लिखे तो नहीं हन आप मन जैसे नौकरी वाला, ठीक है। तो ज्यादा कुछ का बोलूँ मैं, आप मन खुद समझदार हो, आगे कुछ नहीं बोलों। चलो आप मन बने रहो, सराईपाली भी जाना है। तो संगवारी हो, अभी ये स्कूटी निकाल ले हों बाहर में, दरवाजा भी लगा दे हों। रोशनी कहाँ गे पता नहीं, चिल्लाए हों नहीं सुनिस हे, कोई गे होही लकड़ी फाटा या कुछ बा। तो हम चलथन सराईपाली, का बर जाथन आगे आप मन ला पता चल जाही। तो संगवारी हो, अभी बगई जोर पहुँच गए हों। पेट्रोल टंकी ये आगे में दिखत हे, तो 50 से पेट्रोल डलाथन, फिर आगे चलबो। तो संगवारी हो, पेट्रोल डला ले हन, अब चलथन आगे सरायपाली में। ये दे पेट्रोल टंकी, पेट्रोल हो गइस हे, 50 रुपये के डलवाए हन। तो संगवारी हो, फाइनली मैं सरायपाली पहुँच गए हूँ। और ये जगह है उर्मिला भवन सरायपाली के, ये जगह किराना स्टोर भी है बगल में। तो अंदर में है ऑफिस। त मैं किस्त उठा रहे हों एलएनटी फाइनेंस से बहुत दिन से, त दो किस्त बचे रहिस, वही ला पूरा क्लियर करे आए हों, बाकी पटा डारे रहे हों पहले के। तो चलो अंदर चलथन, आप मन ला बाद में मिलबो, बताए रहिस बता देबो, ठीक है। तो संगवारी हो, ऊपर से डगाए जी, कमरा मिलत नहीं, अही दे दिखत हे, दिखत हे, अही दे एलएनटी फाइनेंस, ठीक है। तो साहब फोन करा थे, आथे, बाकी ताला लगे, खोलही अउ का है कैसे बताए, ओकर बाद देखो। तो संगवारी हो, अभी ऊपर से नीचे आ गए हूँ, फिलहाल ताला लगे हे ऊपर ऑफिस में। तो सर ला फोन लगाए रहे तो बोलिस 5 मिनट में आत हों कहिके। ये देखो, ये पासबुक, तो इंतजार करथन सर के, कतक टाइम में आथे। तो संगवारी हो, अभी करीबन 10 बज के 58 मिनट हो गए संगवारी हो, और ओतका टाइम बैठे रहे, जैसे साहब आइस ऊपर के, एलएनटी फाइनेंस के ऑफिस से ऊपर में, ये जगह सरसीवा रोड के सामने में ही। त ऊपर में गए हों और अंदर गए बातचीत करे तो वो बोलत हे 6000 ब्याज लगही कहत हे, जो लॉकडाउन के रहिस ना, जो गैप रहिस 5-6 महीना के, वही वाला ब्याज बोलत हे, 5 महीना के ब्याज लगही कहत हे, सरकार तरफ ले भी इलीगल हे कहत हे। बाकी ठीक है, इलीगल रहिस, बाकी हमला जानकारी भी नहीं दिस भाई, हमला ओतका पता भी नहीं रहिस हे। अब पेपर में आ रहिस कैसे, अब बहुत दिन पहले के, बाकी अतका साहब है, 8-10 महीना होगे पटात हन, ओकर बाद में और सब साहब मन आइस, बाकी एक शब्द नहीं बोलिस कि ब्याज लगही आप मन ला बोलकर। और मोर 22 किस्ती टोटल पट गए। और ओमे बोलत हे कि अब तीन किस्ती बचे हे, ले 9-10 किस्ती वाला पटे नहीं कहत हे। साइन मार गए पूरा, वो का बोलते हैं, पासबुक में टोटल साइन मार गए, टोटल सब कुछ हो गए, तो भी एंट्री नहीं होए कंप्यूटर में ले, ऐसे भी होथे। एकर ज़्यादा जानकारी आप मन ला मैं घर पहुँच के दूहूँ। फिलहाल एक झन अउ आप फोन लगाए रहे सर ला, जो पहले लगा रहे हैं, दूसरा वाला रही, बाकी देखत हन, ओकर बाद घर जाहूँ और डिटेल में आप मन ला अउ समझाहूँ, तब आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी फिलहाल मैं घर पहुँच गया हूँ, ठीक है, स्कूटी अंदर में रख दे हूँ। तो चल हाथ मुँह धोथन, फ्रेश होथन, बाद में तहन एकर बारे में आप मन ला जानकारी देबो, इंतजार करत रहो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 1 बज के 17 मिनट हो गए संगवारी हो, और ओतका बेर आए, हाँ, थोड़ा सुरताए, लाइन नहीं रहिस हे, लाइन आइस तहन चालू करें और नहाए, नहा धो के रेडी हो के खाना भी खा डारे, और रोशनी भी, वो तो नहात रहिस, मैं आए था, तो वो नहा धो के खाना पीना खा के वो जगह बैठे हे, वही दे आगू में, ठीक है। और काफ़ी गर्मी करत हे। तो संगवारी हो, आप मन ला बता दें कि गे रहे हूँ एलएनटी फाइनेंस, तो वहाँ बोलत हे कि 24 किस्ती रथे, तो ओमे के तीन किस्ती पटे नहीं है कहत हे, और तो ओमे के दू किस्ती बस मैं नहीं पटाए, एक किस्ती 10वाँ महीना किस्ती नहीं पटे है कहत हे। तो किस्ती मैं पटा डारे हूँ और मोर पासबुक में पूरा साइन भी है, बस कंप्यूटर में एंट्री नहीं होए। जो एडिटर रहिस ना, जो ले रहिस पैसा आके साहब हमर घर ला, तो हा एंट्री नहीं करे पैसा ले, ओकर गलती, अब हमन ला ओकर भुगतना करत हे, ओकर ब्याज भी जोड़त हे। और वो लॉकडाउन के जो पहले स्टार्ट होइस ना लॉकडाउन, तो अभी 5-6 महीना के गैप रहिस हे, पूरा इंडिया सब जगह के किस्ती वाला कोई लेना है, साहब मन भी नहीं आते कोरोना में पैसा लेवा, आप मन ला पता भी होही। तो ओही में 5-6 किस्ती गैप रहिस हे, तो ओकरे ब्याज जोड़त हे ओकरे। और वो बोलत हे कि सरकार रंग ला इलीगल हे कहत हे, सरकार भी एकर ब्याज ला हमन ला इलीगल मानत हे कहत हे, वैसे टाइप के बतात हे। का इलीगल और इलीगल मैं नहीं जाना ओतका ज़्यादा, बाकी जो कुछ मोर होत हे मोर साथ, ओ मन ला आप मन ला बतात हूँ। तो ऐसे होत हे जगह हमर सराईपाली में। तो आप मन ला अतका मैं ज़्यादा अतका जानकारी दूहूँ आप मन ला, हमर सराईपाली एरिया में जतका भी एलएनटी फाइनेंस से आप मन पैसा उठाए हो, और अगर आप मन के पैसा आप मन रेगुलर पटात हो, तो एक बार आप मन पासबुक ला धर के जावा और ऑफिस में चेक करवा के जरूर देखा। आप मन के भी यही कहानी होही। पैसा मांगही, ज्यादा होही, मौका म किस्ती ल पटाए नहीं होही, साहब मन लापरवाही करे होही, बहुत कुछ लापरवाही होही। त आप मन भी, मोर अतकी हे, काकरो में कोई दोषी नहीं देत कि, बाकी आप मन भी सचेत रहो और जाके चेक कराओ अपन खाता ला, का पटाए कि नहीं पटे हे, कि पैसा पटे हे, का हे तेला। बाद में लास्ट टाइम में देबे, लास्ट मोर होइस हे, पटा के क्लियर करहूँ कहत रहे हूँ, ते समस्या बात हे मोर जगह। त आप मन भी सरायपाली एरिया से देखत हो, आसपास के जतका भी एरिया से कोई जगह भी एलएनटी से ले हो, त आप मन जाओ ऑफिस में और चेक करा के जरूर आहो पासबुक ला। त आगे आप मन ला समस्या पता मिलही, आप का होही, कैसे होही, पैसा पटे कि नहीं पटे कि पटत हे, वैसे होही मोर साथ। त काय बताओ, आज ये जानकारी आप ला देना रहिसे, त अभी सुरता हूँ, आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 8 बज के 15 मिनट हो गए संगवारी हो, और मैं खाना पीना खा डारे हूँ। और कल बहुते ज्यादा हवा धुका करत रहिस, बाकी आज तो हवा धुका नहीं करिस हे। और ओकरे बाद आज मैं जो पहली से एडिटिंग कर ले हूँ, अभी जो पार्ट बनात हों तेला एडिट कर दूँ, और पहली से आधा थोड़ा पूरा कंप्लीट कर दूँ एडिटिंग ला, ताकि रात के भी ज्यादा रात्रि के होथे तो सो जात हूँ। तो बस अभी के लिए इतना ही, आज के लिए इतना ही। अगर वीडियो पसंद आई आप मन ला तो वीडियो को लाइक कर दो, शेयर कर दो और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। अब अतका दूर आप मन वॉच करके आए हो तो कल तहे दिल से शुक्रिया, कीमती वक्त निकाल के आप मन मोर वीडियो ला देखा। Thank you, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। चलो मिलते हैं कल नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय।